जगदलपुर के विवेकानंद स्कूल म विज्ञान प्रदर्शनी के दौरान कलेक्टर ह बतइन हावे कि ये बहुत अच्छा प्रयास हावे। ओकर कहना हावे कि अइसन कार्यक्रम ला हमेशा जगह मिलना चाहिए, जेकर ले लइका मन ह ज्यादा ले ज्यादा सीख सकत हावे। जगदलपुर के विवेकानंद अंग्रेजी माध्यम स्कूल म बाल दिवस के सेती अलग-अलग किसम के कार्यक्रम के आयोजन करे गिस। ए बेरा म बस्तर के कलेक्टर विजय दयाराम ह किहिन कि स्कूल म केवल पढ़ाई-लिखाई के संगे-संग जब दूसर किसम के कार्यक्रम होथे, तो ओखर से बच्चा मन ला काफी कुछ नवा चीज सीखे बर मिलथे। कलेक्टर के कहना रिहिसे कि बच्चा मन चित्रकला, विज्ञान प्रदर्शनी और मॉडल के माध्यम से जो नवा ज्ञान पावत हें, वो ह उनकर भविष्य में बहुत ज्यादा काम के साबित होही। उहें, स्कूल के प्राचार्य मनीषा खत्री ह किहिन कि उनकर स्कूल म पढ़ाई-लिखाई के संगे-संग दूसर गतिविधि म बहुत ज्यादा ध्यान दे जाथे, काबर के एखरे से विद्यार्थी मन के व्यक्तित्व के विकास होथे। ये कार्यक्रम म स्कूल के जम्मो शिक्षक अउ विद्यार्थी मन सक्रिय रूप से भागीदारी लीन। ब्यूरो रिपोर्ट, उठलंगा न्यूज।